और छठे नखत री धार। जो कोई सच्चे मन सूं ध्यावे, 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 हे धणी मारो पूरण कर, कर, कर देवे, देवे काम। आ छावली बड़ी मशहूर है और ई छावली रा बियां तो बहुत सारा गावण वाळा गाई है, पण मैं प्रथम सीताराम जी पंचारिया साहब कनूं सुणी साहब। और ई छावली में बड़ी दादे री लीला दादे गाई है, बांरो ही नांव दादो और बांरो ही नांव दादो, बड़ी विशेष बात है। और सीताराम जी नखत बना ने और दादे भगता सी दादे ने भारत रे कोणे कोणे में पुजाया और धन्यवाद है सीताराम जी ने। और प्रथम बार बार नमन है दादे भगता सी दादे ने और नखत बना ने, क्योंकि सीताराम जी पंचारिया ने सागे सागे पुजाया साहब। और गुजर समाज में कलाकार गावण वाळा बहुत है, पण सीताराम जी री लीला कुछ अलग है साहब। और हाँ, देखो सीताराम जी री बहुत सारा माथे कृपा रही है, क्योंकि सीताराम जी री कृपा या म्हारी आ थोड़ी थोड़ी गाड़ी चाले जे, आ ई कृपा बांरी है साहब। और धन्यवाद है भगवान जी पंचारिया ने। देखो आज भी जठे भी नखत बना री दादे भगता सी दादे री लीला गावे तो बड़ी ऐतिहासिक और बड़ी मर्यादा हूं गावे साहब। नहीं तो लोग जागरण देवण ने जावे नी, पैसा वास्ते ऊभा ही हुजावे, मोरिया ढेलड़िया गावणी हरू कर दे। पण भगवान जी पंचारिया अजे तक मर्यादित जागरण लगावे दादे रो, भगता सी दादे और नखत बना रो। बहुत बहुत धन्यवाद है। और आपरे पिताजी रो नाम कायम राखे साहब, बड़ी विशेष बना री कृपा रहे साहब। तो आ छावली दादे भगता सी दादे री बधावो है। और कवि छावली द्वारा कांई गुणगान करिया दादे रा और कहवे। ये रानी जी सा। अरे जेठ आषाढ़ा दादा, ओ गेरो गेरो गाजे धणी मारा, गेरो गेरो बरसे, से। अरे कोई धीमर धीमर मौला। अरे धीमर धीमर मौला बरसावे रे कोई हो राम। हे धीमा धीमा मौला, हे बरसावे रे कोई हो राम। हे द्वारकापुरी मेलड़ी रो बंटे हे आज रे जागरण में गावां रे बताओ। हे मारे सिद्धराज री संगे, हे दादे रे कबूतर री संगे, ओ संगला हीर भैया राम मारे। अरे देवे सोलंकी री संगे, ओ संगला हीर भैया रे राम। हे आज रे जागरण में गावां रे बताओ। वाह भाई चौधरी। जियो, जियो, जियो। हे भाई रे शेर सिंह रो, ए वड़ियो रे गमियो रे धणी मारा, ए वड़े जद गमियो। धणी मारा, ए वड़ियो रे गमियो, ए वड़ियो रे गमियो। अरे भाई रे शेर सिंह रो, हे ए वड़ियो गमियो रे धणी मारा, ए वड़े जद गमियो। अरे देवड़ी लाल बावड़ला। वास्तव में एक छोटी सी बात है। आज म्हारे मनोज भाई बड़ा खुशी है साहब। हदा जुड़े जागरणा में भाड़ा काढ दे, पर आज फूलां माथे घणो जोर दियो वास्तव में। जय हो, जय हो। क्योंकि तार जी रो भाव अच्छो, तो म्हारे टीम रा मनोज जी पंचारिया अब ठेकेदार ही है। अच्छा, ठेकेदार है। हाँ। जय हो। एक कोई भाई तो फूलां री डांस में ले आए। अरे सा। बहुत बढ़िया। अठे कीं हावळ बजाए नी, चकरी चाढ़ नहीं। अरे लवरो। अठे थोड़ी मेहनत कर ली। ईड़ लवरा चाढ़ी महाराज। कोई मार्केट में लावे नी, जगह में पर घसरो ही काढ दिया, कोई नहीं। ए हो। तो दादे भगता सीधा दे रहा। ई छावली में अनेक अनेक पर्चा है, पण आ छावली थोड़ी सूक्ष्म रूप में गा रियो हूँ, क्योंकि समय रो अभाव है। और दादे भगता से दादे बड़ी भगता माथे मेहर करी है और बड़ी कृपा करी है और भगता रा कष्ट दूर करिया दादे। तो कवि आगे लिखे और केवे, सिद्धराजा री रे लीला, ओ म्हारे दादे रे भभूत री लीला, भारी रे भोलिया नाम है। अरे देवे सोलंकी री शोभा, शोभा भारी रे भोलिया नाम। हे द्वारकापुरी मेरे धणी रे गामा में बताओ, बताओ, बताओ। हे दादे रे भभूत री लीला, अरे भारी रे भोलिया नाम। हे द्वारकापुरी में धणी रो गामा में बताओ, बताओ। बहुत बहुत धन्यवाद। बोलो भवदासी दादे की।